आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम रसीला अउ दानेदार सूजी के हलवा, जेला देख के ही आप मन के मुंह म पानी आ जाही। त अगर आप मन ला एकदम भंडारा वाला दानेदार अउ मुलायम सूजी के हलवा बनाना हे, त आप मन वीडियो के अंत तक बने रहो। मैं हर एमा एक एक टिप्स ला बताए हौं। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। सूजी के हलवा बनाए बर मैं हर इहाँ ले हौं 1 कटोरी सूजी। अगर आप मन ला दानेदार सूजी के हलवा बनाना हे, त आप मन ना थोड़ा मोटा वाला सूजी के इस्तेमाल करहू संगवारी हो। अउ ये आधा कटोरी शक्कर, आधा कटोरी घी, थोड़े से किशमिश, बादाम के टुकड़ा, थोड़े से काजू, अउ ये थोड़े से पिस्ता, अउ इहाँ मैं हर थोड़ा सा केसर ला गरम दूध म डुबा के रखे रहेंव। वैसे हर आप मन के इच्छा हे संगवारी हो, अगर आप मन करा केसर नइ होही त आप मन एला छोड़ सकत हव। अउ ये थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची, एकर ले हलवा म बहुत अच्छा स्वाद आथे। अब हमन हलवा बनाए के विधि शुरू करथन। त सबले पहली हमन गैस म कढ़ाई रख लेबो। अउ अब एमा घी डालबो। आप मन घी ला जतना जादा डालहू ना संगवारी हो, आपके सूजी के हलवा हर ओतने दानेदार अउ मुलायम बनही। त घी ह बढ़िया से पिघल चुके हे। अब हमन गैस के आंच ला कम कर देबो, जेकर ले सूजी हर जलय मत। अउ अब हमन एमा सूजी ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। हमन एमा लगातार चम्मच चलाते हुए एला 4 से 5 मिनट तक कम आंच म बढ़िया सुनहरा के होत ले भूंज लेबो। आप मन सूजी ला जतना जादा भूंजहू ना संगवारी हो, ओतने अच्छा एमा स्वाद आही। त पूरा 5 मिनट हो चुके हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, सूजी म सुनहरा कलर आना शुरू हो चुके हे। त अब हमन एमा डाल देबो काजू, बादाम अउ पिस्ता। एमन ला जब हमन सूजी म डाल देबो ना, त हमन ला एला अउ अलग से भूंजे के जरूरत नइ हे। एहर सूजी के साथ ही बढ़िया से भुंजा जाही। त काजू बादाम ह बढ़िया से भून चुके हे। अब हमन एमा थोड़े से किशमिश डाल देबो। लास्ट म मैं हर किशमिश ला एकर बर डालत हौं संगवारी हो, काबर कि किशमिश हर बहुत जल्दी भुंजा के काला हो जाथे। त सब चीज ह बढ़िया से भून चुके हे। त अब हमन एमा डाल देबो पानी। त जे कटोरी ले मैं हर सूजी ला नापे रहें ना, उही कटोरी ले नाप के 2 कटोरी पानी ले हौं। अउ अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि सूजी म पानी के मात्रा हर कम नइ होना चाहिए, नइ तो सूजी हर अच्छा से नइ पक पाही। अउ अब हमन एमा डाल देबो आधा कटोरी शक्कर, अउ एला बढ़िया से मिला लेबो। एमा जो मैं हर काजू बादाम डाले रहेंव ना संगवारी हो, ओहर आप मन के इच्छा हे। आप मन चाहो त ओकर जगह नारियल के खोपरा भी डाल सकत हव, या फिर एला प्लेन भी बना सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो केसर वाला दूध। एकर ले हलवा म काफी अच्छा स्वाद अउ कलर आही, एकदम हलवाई वाला मन जैसे। त ये हमन केसर ला हलवा म डाल के मिला ले हन। अब एला 1 से 2 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। हमन ला हलवा ला बहुत ज्यादा सूखा नइ करना हे संगवारी हो, एला हल्का सा पतला रखना हे, जेकर ले हलवा ह ठंडा होए के बाद भी एकदम मुलायम रहय। त आप मन देख पात हव, हलवा हर गाढ़ा होना शुरू हो चुके हे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म हमन एमा स्वाद बर थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची डाल देबो। अगर आप मन करा इलायची पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हो संगवारी हो, एकर ले हलवा म बहुत बढ़िया स्वाद आही। त ये हमर गरमा गरम सूजी के हलवा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर हलवा कत्ता अच्छा दानेदार अउ रसीला बन के तैयार हो हे। आप मन एकर एक एक दाना ला देख सकत हव, कत्ता अच्छा आए हे। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।